पण वो देवीन्या, वो सामकान्या, वो जेतान्या वागे नी वागे। वागे। ए सामका जेता नाही कारोनिया। तम कहा लडो छो या। ए सामका जेता नाही कारोनिया। तम कहा लडो छो या। वा वा। ए सामका जेता नाही कारोनिया। तम कहा लडो छो या। सामका जेता नाही कारोनिया। तम कहा लडो छो या। सारीको सुंदर परिवार। स्वर्गेरो सुख घर या। सारीको सुंदर परिवार। स्वर्गेरो सुख घर या। वा वा, वा वा। हव, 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 हव। सोने सारीको सुंदर परिवार। वाह। हाई सोने सारीको सुंदर परिवार छ, हाई स्वर्गेती सुंदर परिवार छ मेरे सज्जनो हो। काई मेरे सोने सरीको सुंदर परिवार, स्वर्गेरो सुख घर छ। मानन जर लिहा आपण, तो स्वर्गेरो सुख आता। स्वर्गेम काई छ? स्वर्गचे अमर विचारते देवा, मृत्युलोक व्हावा जन्म आम्हा। वाह। आपण वो जको स्वर्गेर देवलोक विचार करच की हमेन जन्म आता मृत्युलोक दखरतानी। आणि आपण वनून कळगो, देवेन वनून कोनी कळो, पण आपणेन वनून कळगो, पण मळो कोनी। आपणेन मळगो धेर पिंटू भ्या, पण आपणेन कळो कोनी। का? येर माई फरक कत छ? आता केमेरे फरक पडच कत? करताई मेरे सज्जनो हो। ए तारे हातेरो घरेरो कारभार। तम व्यवस्थित कहा पियो छो या। बोल, बोल, बोल। ए तारे हातेरो घरेरो कारभार। अरे। तम फांसी कहा खाओ छो या। वाह भाई, वाह भाई। ए, तारे हातेमा घरेरो कारभार। तम व्यवस्थित कहा पियो छो या। ए, तारे हातेमा घरेरो संसार। तम फांसी कहा खाओ छो या। वा जोडी। हव, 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 हव। सारी वात आजकाल देखेन लगे आपण तो सोने या त काई के मेले छ, तारे हातेम घरेरो संसार, घरेर संसार रे बादेम गणेश महाराज वो औषध कहा पियो छो। अरे तमार घरेम संसार हातेर किल्ली रे बादेम तम फांसी का खाओ छो, फांसी का खाओ छो गणेश महाराज वो, की ये जेतालाल जको आछे रेनी, जेतालाल टर पिंडी कराय लाग, सांजेन जको बेजार कर लाग, काम धंदेर पतो छेई चा, जन सामका बी काई करायचं, जेता आछे चावच, जन सामका आछी रच मेरे सज्जनो हो। पण वो ती केमेलेच मेरे सज्जनो पछ, तमार तमार हातेम घरेरो कारभार। तम औषध कहा पियो छो या, तमार हातेम घरेरो कारभार, पछ तम फांसी कहा खाओ छो या। विचार करे वात छ मेरे सज्जनो हो, आसो एक योग आसो आवगो की ओर विचार करतो है गणेश महाराज। हा बस जणी कच, जणी कच, याडी कच बेटा मारो, बाप कच बेटा मारो, भेन कच वीरा मारो, नार कच नर मारो, है सारी झूठो पसारो छ, है पसारे माई आसो वेगो। काई वात द्राष्टांत बादेम क्या आपण है बोलू छू आंगाड्या, कारण के में रवि आसाराम चौहान 11 रुपया, विठ्ठल चौहान ये हमार बंधु एर सामती 21 रुपया, राजू राठोड एर सामती 21 रुपया, राहुल राठोड, कौन सा राहुल छे? हा, राठोड, एनु सामती 21 रुपया। चूक जावच काय मग। गयाबाई विष्णु राठोड मार भेन, एनु सामती 11 रुपया। विमल किशन जाधव, एनु सामती 11 रुपया। शिलाबाई बळीराम राठोड काकी, एनु सामती 11 रुपया। रुक्मिणबाई नामदेव राठोड काकी, एर सामती 21 रुपया। तुकाराम गीताराम चव्हाण भाई, मार भाई सामती 51 रुपया। गजानन अंकुश राठोड, ये मार भाई सामती 21 रुपया। निर्मलाबाई गजानन राठोड, ये मार बोडी सामती 21 रुपया। समाधान गजानन राठोड, एर सामती 11 दना। धन्यवाद, धन्यवाद। करताय के मेरे सज्जनो हो, कहा फाशी खायच? अरे हाई जेता भायारो मंदिर बंदोच, सेवा भायारो मंदिर बंदोच, सामका याडीरो मंदिर बंदोच, एन ध्यानेम लेला। ए सामका याडीरो सुखी संसार। ओरे नामेरो बंदाओ मंदिर। वा, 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 वा। ए सामका याडीरो सुखी संसार। ओरे नामेरो बंदाओ मंदिर। सामका याडीरो सुखी संसार। वारे, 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 वारे। ओरे नामेरो बंदाओ मंदिर। ए सामका याडीरो सुखी संसार। ओरे नामेरो बंदाओ मंदिर। अनिल नामदेव राठोड ये मार साळो, एर सामती 21 रुपया। बाळू शिवाजी चव्हाण ये मार भाई सामती 11 दना। धन्यवाद, धन्यवाद। करताय मेरे सज्जनो, हाई वरण्या रेरच आपण की सामका कुरेच, जेता कुरेच, वरण्या रेरच। पण वरांग काई केच, मारे भायारो आयो बलाव कहा? क्या बापड़ी थोडीसी बोर वेगी है, तो थोडीसी एकदम नाच रो तो मायर माई नाच लो, वसे भजन बोलू छु म। काई अडचण छेच? मारे भायारो आयो बलाव। ए घडी एक रमु ए। ए भायारो आयो बलाव। ए घडी एक रमु ए। बलाव आवच मेरे सज्जनो हो। आता केमेलेच है सेवाभाया असोच, है मेरे सज्जनो बलाव आवगोच आपण रमेशाई जमेनी। का की है आपणे गोरमाटीरो आराध्य दैवत है हमारो सेवाभाया। मेरे सज्जनो, एक लाल कलावून पृथ्वीरो मोल। है असे सेवाभाया सरीको लाल जन्मेम कोनी आलो। सारी वातेन कलंक छ, सारी वातेन काहीतरी बट्टो छ, पण मार सेवाभाया नामे पर एक भी बट्टो छेई चा। करताई मेरे सज्जनो हो, काया नगरीमा जोगी आयो रे। आयो रे पामणो काया नगरीमा। काया नगरीमा जोगी आयो रे, आयो रे पामणो काया नगरीमा। बोल, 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 बोला। काया नगरीमा जोगी आयो रे, आयो रे पामणो काया नगरीमा। काया नगरीमा जोगी आयो रे, आयो रे पामणो काया नगरीमा। ऊंचे शिखर पर सतगुरु मारो रे। ऊंचे शिखर पर सतगुरु मारो रे। काई हानू हात मुरली वजायो, वजायो पामणो काया नगरीमा। काया नगरीमा जोगी आयो रे, आयो रे पामणो काया। काया नगरीमा जोगी आयो रे, आयो रे पामणो काया नगरीमा। वाह, वाह। काया नगरीमा जोगी आयो रे, आयो रे पामणो काया नगरीमा। हौ, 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 विचार करे बात मेरे सज्जनो हो। काया नगरीमा जोगी आयो रे पामणो काया नगरीमा। ऊंचे शिखरे पर सद्गुरु मारो र, हानू हात मुरली वजायो पामणो काया नगरीमा। है काया हा आत्मा हा विठ्ठल, मेरे सज्जनो हो, है आतच काया ही पंढरी आत्मा हे विठ्ठल, नांदस केवल पांडुरंग, है आतच काया बी आतच, आत्मा आतच, पंढरी आतच, भार कधी जायेर काम छेनी। आत कमी तूच आहे तुझ्यापाशी कलागून परी जागा चुकल्यासी। करतानी मेरे सज्जनो विकास धर्मा राठोड ये मार भाई सामती 21 रुपया। गोधाबाई शिवलाल राठोड ममदाबाद ये काकी सामती 11 रुपया। ऋतिक नामदेव राठोड पारेगाव ये मार भाई सामती 11 रुपया। गंगूबाई गीताराम चव्हाण ये मार काकी सामती 11 रुपया। ढोलकी सम्राट बाळू चव्हाण येनून 101 छ काय भाऊ? कतराच? 10 काय? ठीक छ। करताय कमेरेच। काया नगरीमा जोगी आयो रे हा। दुईरी कुटेरे माई अमृत भरो रे। अरे, अरे। हे तिरी कुटेरे माई अमृत भरो रे। काई भर भर पेला भरायो, भरायो पामणो काया नगरीमा। काया नगरीमा जोगी आयो रे, आयो रे पामणो काया नगरीमा। काया नगरीमा जोगी आयो रे, आयो रे पामणो काया नगरीमा। काया नगरीमा जोगी आयो रे, आयो रे पामणो काया नगरीमा। हो, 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 हो। तिरी कुटेर माई अमृत भरो रे, काई भर भर पेला परायो पामणो काया नगरीमा। ये पगेती आब डफडा मेलत भाऊ तोडसोगो। करताई केमेलेच मत भूलो मन वा रामेन। मत ए भूलो मन वा सेवान जेतान रे। मत ए भूलो, मत भूलो मन वा सेवान। मत ए भूलो मन वा सेवान जेतान रे। मत भूलो मन वा रामेन, रामेन रे, जाणू लाग पोहरा गामेन। आपणेर हाई देवेर, आपणो खरोज खर गोरूर काशी, हाई पोहरा धाम छ मेरे सज्जनो हो, वत जायसाई कोनी म्याळो। पण आत केमेलेच देव ऊंच नीचा, देव ऊंच नीचा भेद कोनी पायो रे। देवा ऊंच नीचा भेद कोनी पायो रे। बाबा भगती देखना चालो। देवा ऊंच नीचा भेद कोनी पायो रे। बाबा भगती देखना चालो आयो। देव ऊंच नीचा भेद कोनी पायो रे। ए जनाबाईन घटी पिसायो, आगाम धोळो धरायो। या से भगतेरो काम करायो रे। ऊंच नीचा भेद कोनी पायो रे। ए सावत्या माळीन बाजी कुढायो। वा, वा। जुडी हाटे मा वेचायो। या से भगतेरो काम करायो रे। ए ऊंच नीचा भेद कोनी पायो रे। हाव, हाव, भाव बळे आकळे एरवी ना कळे। कर्तळे आवळे तैसा हरी। पारियाचा रवा घेता भूमीवरी, यज्ञ परोपरी साधन तैसे। करताई मेरे सज्जनो हो, साधन करणू लागच, साधन करणू लागच मेरे सज्जनो हो। करताई केमेलेच आबेर कलियुग असो आवगो छ रे, विचार करेवाच। हे काली हवा घे मा कमाल वेगी रे। कमाल वेगी रे। अरे बोडी रे आंग याडी फेल वेगी रे। हा, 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 हा। आंगेर विचार करेवाच रे पिंटू भिया। वा। आंगेर बाई कनाई विचार करेवाच, ससरे मुंडांग बाटी विचकान खादी कोनी रे, पामडी मुंडे प्लेस सुवाई। हा, हा। विचार करेवाच। आंगेरी मारी काकी दादी एक एक बालबच्चा, दी दी बालबच्चा बारे वेसताणी कनाई मालकेती आंग सासू मुंडांग बोली कोनी। आबेरी कलियुगेन देखनी, छोरा देखेन चले जावच, आवडा मोबाईल देन आवच, आवडा देन आवच पिंटू भ्या, पण वो तो बोलेर छ। पछ कू बोलेच पिंटू भ्या? हा। कू बोलेर छ? काय? कनाई कनाई मोबाईल लागेनी पिंटू भ्या। हा। मोबाईल देन आवच र, मोबाईल देन आवच, कनाई कनाई सुजा पर जोन बोलेर छ कू, साळी कंती फोन जावच पिंटू भ्या। हा। साळे कंती जावच पिंटू भ्या, साळेन कच, हॅलो। फलाण्या फलाण्या नाम लच रवी। खालदो काई बाटी? हा, हा। हा, खालदो नी भेनोई। काई काम कररो छी? काई कोनी भेनोई, खेते माई कामेन गोतो। भेन ठीक छी काई तू रवी? हा, ठीक छु। भेन तारा फेकन दा। अबे रवीन बोललच पिंटू भ्या। हा। अबे रवीन बोले बाद, हॅलो मामा, हा। काई कररो छो मामा? खालदे काई बाटी? सारी घरे। खालदे काई बाटी? वात फेरन फेरन। वात फेरन फेरन। हा। खैर बादेर माई मेरे सज्जनो हो। तो हा, खैर बादेर माई, हॅलो, मामी कन द कलागो मार मामी कन। अब मामी कन देर बादेर माई, मामी, काई चालरो छ? काई छेनी जमाई, ठीक छ। काई काम किदे? काई कोनी, रुणे खेते मरचा तोडन लायच। भेन तम हमार साळी कच कलाव साळी। अब जणी कन कू जायेर छ? आता सरपंच हेच गणेश महाराज, सरपंच हेर धेर छ, पण आंग चालन आपण मोठो इलेक्शन कत आयेर छ? हा, हा। मोठो इलेक्शन आपण आमदार कू बणेर छ? ससरेन बोलली तो, हॅलो मामी, सासून बोलली तो, मामी, मार साळी कन द नी साळी कन। हा, हा। साळी कन जावच। पण हास कच। साळी, काई कररी छी, काई कोनी भेनोई। काई किदी, बाटी खालदी, काई खालदी। पछ तार बाई कच। देखो तम आलादी फरान वात। असे कलियुगेर माई छ रे, विचार करवाच मेरे सज्जन हो, आता केमेले छ। माँ बाप जाए नदी नाली, अरे माँ बाप जाए नदी नाली, सब तीरथ में मेरी घरवाली। बापे ती याडी ती गरज छे सा रे, बापे याडी ती काई गरज छे सा? बाप याडी सावर कोई मार मासी आवगी छ, मार मासी जर आवगी आता तो फटको चाय कोनी आळो, मार मासी सासू जर आवगी छ तो फटको किमेन साखर आव जाळो छ, किमेन पत्ती आव जाळो छ, मेळ लागेनी। अन आपणे घर आवगे, ए, छे चानी साखर लानी पछ तू, हायनु पूछच। आता फरक पडत मेरे सज्जनो हो, आता केमेले छ। ए कलियुगेमा कमाल वेगी रे। ए कलियुगेमा कमाल वेगी रे। हौ, हौ, हौ। आता केमेले मेरे सज्जनो हो, शांताबाई मोहन राठोड ये मार मासी सामती 11 रुपया, बाबूराव चव्हाण, जगजंबा देवी पुजारी वा मार काका, एनु सामती पण 21 रुपया, गणेश कनीराम राठोड 21 रुपया, जिजाबाई गणेश राठोड, वा, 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 मार भोजाई सामती, साळ्या सामती, ठीक छ, देते जाओ, देते जाओ भाई हो। मधुकर बाबूराव ये हमारो गुरु, हमारो भाई सामती भी 21 रुपया, धन्यवाद, धन्यवाद। कारण केमेले छ, हे कलियुगेमा कमाल वेगी रे। हे कलियुगेमा कमाल वेगी रे। हे पेटे पसवारी भूल पडी तोन। अरे रे। ए याडी रे पग। हे कलियुगेमा कमाल वेगी रे। हे कलियुगेमा कमाल वेगी रे। ए, पेटे पसवारी याडी पगे कना सोवा। ए, जणी पीवा लिमका याडी पाणी सारू रोवा। ए, सामळेनी कोई दरद वेगी रे। ए, कलियुगेमा कमाल वेगी रे। ए, पेटे पसवारी याडी पगे कना सोवा। ए, पाणी पीवा लिमका याडी पाणी सारू रोवा। हे सामळे। कोई तरस रेगी रे। काली आगे मगा माल वेगी रे। हाव, आता केमे मेरे सज्जनो हो, पेटे पे सवारी याडी पगे कन सोवा। अरे जणी पियो लिम्का। जी लिम्का पियो छ, अरे थम्स अप पियो छ, जणी पियो लिम्का याडी पाणी सारू रोव। विचार करेवात याडी, पाणी मांगतू मांगतू तरस हो जावस रे, पण वन जल्दी कोई ले जान देनी मेरे सज्जनो, अतरा फरक छ, फरक छ। आता केमेले जन काई कच, ए पेटे पा सवारी कु भूला पाडी तोना। अरे, हा। ए जानी रे हाते मारे गो पूरा गोडी रे ना। वाह भाई, वाह भाई, वाह। ए रे हाते महामाल रे गो रे। बोली रे आगा याडी वेगी रा। आगे महामाल वेगी रे। बोली रे आगा याडी वेगी रा। हो, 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 मारो टेम हेतो आगो। म दीस गवळण बोलेलो छू अब, ज्यादा कोनी। करताई के मेरे सज्जनो हो, करताई कच, ए, करताई कच। माथे प बेडालो, बेडाले बाजार माथे। ए, बेडालो, बेडाले बाजारिया। ए, माथे प बेडालो, बेडाले बाजार। माथे प बेडालो, बेडाले बाजार। रमटिया ऊंचो राजा गोरी कानोडा रे माथा मारो पिता रे। ए, रमटिया ऊंचो राजा गोरी कानोडा रे माथा मारो पिता रे। ए, माथे प बेडालो, बेडाले बाजार, माथे प बेडालो, बेडाले बाजार, माथे प बेडालो, बेडाले बाजार। रमतिया ऊंचो राजा गोरी कानोडा रे, माथा मारो पिता रे। रमतिया ऊंचो राजा गोरी कानोडा रे, माथा मारो पिता रे। हो, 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 माथे प बेडलो, अरे कलागो बेडले झारी। हा। रमतिया ऊंचू राधा गोरी काना, अरे तू मत मार पिचकारी, तू जर मारो कलागो तो काई एक लागो, अरे तू जर पिचकारी मारो, हमार साडी भरी भराई रच, हमार चोळी भरी भराई रच कलागो, पच काई वच, हे तारे कारण सासू भांड तारे। तारे कारण सासू भांड, तारे कारण सासू भांड। तारे कारण मालक मारा तारे। ए तारे कारण मालक मारा। तारे कारण मालक मारा। तारे कारण मालक मारा। रमतिया ऊंचो राधा गोरी कानोडा रे माथा मारो पिता रे। रमतिया ऊंचो राधा गोरी कानोडा रे माथा मारो पिता रे। तारे कारण कलागो मालक मार, तार कारणा प्रभु, अरे सासू भांडच कलागो, पण तरी कलागो तार हमेन, तार कन जर हम पिचकारी माराया करता, तार कारणा रमे कारणा कला हमेन, आयसो जमेनी मेरे सज्जनो हो। आत केमे प्रेम प्रेम सब कोई कहे, प्रेम जाने कोई, एक बार प्रेम जान लिया तो लाखों जन्म का होय। अरे राधारो आणि कृष्ण भगवान प्रेम असो रच नी की ओन एकमेकेरो वाद संवाद चालच की भा काई कच कलागो, काई कच, काना धीरे वाजा रे मुरलिया। घडी हे रमाले ना। काना धीरे वाजा रे मुरलिया। ए घडी हे रमाले ना। काना धीरे फेका रे थारो रंग घडी एक रमाले। काना धीरे फेका रे थारो रंग घडी एक रमाले। असी भेळा मालेनी रे, फेर घडी एक रमालेना। ए, बोली आओ। असी भेळा मालेनी रे, फेर घडी एक रमालेना। हो, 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 रमती भंग मत कर भगवान। हाई वेळा कला हमें दुबारा आबाळा कोनी। हाई भजने बदले हमारो, वा रे वा, हमारो राजू महाराज नंगारा वादक बी छ अन भजन करी बी छ वा। एनु सामती हमार मंडळी सारू 51 रुपया, धन्यवाद, धन्यवाद। वोनु साथ साथ हमारो गीताराम मणिराम चौहान हाई मारो काका, एनु सामती 51 रुपया। अंकुश सुखदेव राठोड ये मारो काका, एनु सामती बी 11 रुपया। आदित्य सदाशिव राठोड ये मारो भाणजो, ये सामती बी मेरे सज्जन हो पोतो लागत कोनी। हा, ओर सामती 11 रुपया। राम भाऊ लालसिंग राठोड मारो ससरो, ये सामती 51 रुपया, धन्यवाद, धन्यवाद करताय के मेरे। ए झारी लेन जाऊ जमुना जळ लाऊ। झारी लेन जाऊ जमुना जळ लाऊ। वा, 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 वा। झारी भर लावून होटो भरी आऊ। वारे, वारे, वारे। ए झारी भर लावून होटो भरी आऊ। ए होटो भरी आऊ, हारीती बोली आऊ। बोली आऊ। ए होटो भरी आऊ, हारीती बोली आऊ। ए दही भात काला मारे हारीन खराऊ। वा, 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 वा। ए दही भात काला मारे हारीन खराऊ। वा, वा। ए हारीन खराऊ निरोप देन आऊ। वा, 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 वा। ए हारीन खराऊ निरोप देन आऊ। हो, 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 निरोप देतानी आऊच लागो, दही भात काला खरावचू। वसे प्रकारे आपणो मेरे सज्जनो पिंटू भ्या, अरे आपणो 12 दनेरो का, आज समजा 7 दनेरो, 5 दनेरो काला चलो आवछ, मार सामो आज 5 दन छ नी? हा, हाई 5 दनेरो काला चलो आवछ, आज 2 दनांग काला रेगेछ, की हाई भगवान सेवा भाया, हाई काला खायन आजो, करतानी आपण वन, अरे आपण तन मन धनेती बलावा, कहा की वो आणू लागिये, वन, हा, सावो दन का मार सामो छ कोनी, सावो दन भगवान आणू लागिये, सवार परम 2 दन भगवान आयेज वाळोच करताई, कृष्ण करताई के मेरे सज्जनो हो, पण आपण मनेन थोड़सेक मनावा कहा की आपण आज थोड़ा थीर बसार, मान मान रे, मान मान वा संतेरी पुकार। भक्ती बिना छेनी रे, हे। ए, बाल उमरिया बीत गई भैया, खेल कूदे रे माई रे मानवा, खेल कूदे रे माई। ए, नारी सुखेम जवानीरो जोर, गम्मा दिने भाई रे मानवा, गम्मा दिने भाई। ए, वेगो बुडो का दो दड़ो फूकन बेटा। मान रे मान मानवा, संतेरी पुकार। भक्ती बिना छेनी हाई मुक्तीरो अधिकार। भाव बळे आकळे एरी ना कळे, कळते तैसा हरी। हरी कसोच मेरे सज्जनो विचार करेवाच। बाल उमरिया बीत गई भैया खेल कूदेरे माई। नारी सुखे म जवानी जोर कराव गमत। 9 वाजता बंद कराव, 9 टेम देख देखन चालूच मारो हानुगोन चालरो। करताय की नारी सुखे म जवानी जोर गमा दिने वाई। वेगो बुडो पच चाल दोडो दोडो पच थुकन बेजार। अरे भगवान कना मळच? अरे कल करेसु, आज कर, आज करेसु आप। के मेलेच मेरे सज्जनो। माता देखा रे बुढापेरी वाट। ए जवानी मा राम भजन माता। ए देखा रे बुढापेरी। ए जवानी मा राम भजन। माता देखा रे बुढापेरी वाट। जवानी मा राम भजन। माता देखा रे बुढापेरी वाट। जवानी मा राम भजन। हाव, हाव, हाव। अरे आजच करनी, सवार कोनी करेवाळनी। आजच कर। कहा? कल करेसु आप करन आप करेसु आप मेरे सज्जनो हो। आज के मेलेच? अरे, काई के मेलेच? अरे भक्ती छेनी साळी भोळी कलाव सुळे परेर पोळी, सुळे परेर पोळी जसी कलाव बंदुकेर गोळी। येन के मेलेच राम येती लांब मत वच बादेर माई, बादेम भगवान मळाव छेनी। करताई के मेलेच, करताई कच 84 रो फेरो चुकाना नर जलमे माया रे मानवा, नर जलमे माया यो। नर जलमे माया रे मानवा, नर जलमे माया यो। ए, हरि भजनेरो मोको गमाना महान धोको खाय रे मानवा, महान धोको खायो। महान धोको खाय रे मानवा, महान धोको खायो। ए, अनमोल काया चलेगी वाया वाई बेकार। वा, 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 वा। ए, 84 रो फेरो चुकाना नर जलमे माया रे मानवा, नर जलमे माया यो। ए, हरि भजनेरो मोको गमाना महान धोको खाय रे मानवा, महान धोको खायो। महान धोको खाय रे मानवा, महान धोको खायो। ए, अनमोल काया चलेगी वाया वाई बेकार। एक एक योनी कोटी कोटी फेरा, तेव्हा लागे वारा मानवाचा। अरे भगवान, आपण सहज कोनी मळो, बरेच दिवसांनी कलावो सापडला हिरा, नका देव माघारा परतोनी। वाजे टेम, 9 वाजे कर। तो आतच थांबा, करताय के मेलेच, ए पंढरीरो। ए पांडुरंग पुढला रे। ए पुढला रे। ए पोहरारो सेवा भाया पुढे। क्या बोलतो है मेरे सज्जनो हो, कहा की आपणेन आता केना की मी माझ्या बळ नाही बोलत, सखा भगवंत वाचा त्याची, साळुंकी माजुळ मुंजुळ बोलत असे वाणी, शुके ते धनी वेगळा असे. करताय मेरे सज्जनो हो, म काई महाराज छीचा मोठो, म संत छीचा, म एक छंच भगवान नामेरो. करताय आपणेन दी येडे वाकडे शब्देर माई दी शब्द बोले, कहा की हाई हमारो जर काई आछो विहे, जको तम पदरेम ले जाऊं, जे बला बला विहे, हमेन तम, हम तमार बाल बच्चा करतानी, हमेन तम माफ करियो, हाई मागणी मांगाचा, अन हम आतच थांबाचा मेरे सज्जनो. जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल.